आए राम जी खैनिया कहने गए ए हो बूढ़ी रंग खेलने नैहर तोहरा जाएंगे। ए हो बूढ़ी रंग खेलने नैहर तोहरा जाएंगे। अब मालपुआ खाएंगे संग ही जिंदगी बिताएंगे। मालपुआ खाएंगे। ए बतुआ का हो बाबूजी? आज का बनता खाए के? उहे बनता जो रोज रोज बनेला, दाल भात सब्जी। जानत रोज रोज खाइल वाला जौन बानू खा के मुंह खिया जाता। का कुछ खाई? बढ़िया बनाओ ना, आय कुछ बढ़िया बनो। जात नहीं बनावे आलू गोभी की तरकारी या भात। आ तारा मुंह मारो आलू गोभी के तरकारी या भात के। रोज तो उहे खातनी रोटिए या भाते आलू गोभी। यही से गोभी नुई तो खात खात गिजा गइल बाटे। एही से नुई बेला जात नहीं भात बनावे नयका चाउर के। सुना ना ए का इनकमिंग हियर। का बाबूजी? आज तनी मालपुआ तनी छानो ना, मालपुआ खियाओ ना, मन कइले बा। मालपुआ कैसन होला जी? बे हऊ पुआ ना होला जौन रसवा में ए मालपुआ। हम अपने नहर नहीं बनाइले, हमके ना बनावे आवेला। हाँ तो नैहर में ना बनौलू मालपुआ। आज जब मालपुए नहीं खुजा तो बुझाता कि तार नैहर कैसन बाटा। आजे बुझा गइल हमरा। ए बाबूजी हमनी के पुआ बनेला आटा के। आटा के पुआ तो हम कहाँ कहतन कि स्टील के पुआ बनावा, लोहा के पुआ बनावा, आटे के तो पुआ ओकरा के बनला। पुआ कही ना, तो माल के पुआ कैसन होखेला? देखो मालपुआ मने का होला बताओ तनी। का ओमे माल रहेला। माल? हाँ वो माल। तो भैंस गोरु के कहल जाला। माल मने रस। काचे के रस? रस चीनी के वाला पाग होला दू चीनी के। हाँ हाँ होला। रस में वो वही पुआ के जब डुबा दे बोलू ए चार बुझाई की रसगुल्ला हो गई। हाँ हाय तब बाप जन्म ना खइले पान मुंह बिडोर के गइल परान खाली हाँ कहला से होई। जा तनी छान है तनी मालपुआ हमरा के खियावा, आत्मा संतुष्ट कर दो। उम्र के कोनो ठीक नहीं खे, देखते बारू ऐसा ही कैसे। ना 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 बाबूजी, रोवा के अभी मुंह दे हम। बाप रे बाप, रोवा मुंह जाम त हमर घर द्वार के देखी, हमरा के देखी ना बाबूजी। हम रोवा के बना के लावत है। अरे ताहरा के त देखे वाला कहिए देले बानी, उ अपन देखते बाटे। हमरा के केहू नहीं के देखे वाला उहे नु कहनी है कि आज मालपुआ खिया दे। बाबूजी हम माने रोवा के देखे वाला, काहे रोवा टेंशन लेतनी? हाँ, हम जाते नहीं बनावे मालपुआ। कैसे बनेला तनी एक बार बता दी तो। देख पुआ बना ली है। अच्छा आ चीनी वाला पाग हाँ हाँ उ बना के हाँ, हाँ। वो पुआ के ओमे छोड़ दिया। हाँ। हारू आ ओकरा काजू बाद किशमिश डाल देम।